हरिबोल श्रीमद्भागवत तृतीय स्कंद त्रयोतिंशोऽध्याय। बोलन्ति मैत्रेय ब्राह्मण विदुर सावधाने शृण। कधर्म पत्नी देवहूति स्वभावे मनुर दुहिति। कपिल वचन शुणिले मोहपटल प्रोतेजिले। तत्त्वविषय सांख्य ज्ञान कहिले जेणु भगवान। ताहांकु कले प्रणिपात विनय जोड़ी बेनिहस्त। चाहिल कपिल वदन आनंदे करन्ति स्तवन। देवहूति उवाच हरिबोल। जय जगत कृपालु प्रभु परम दयालु नाथो नाथाय देवो देवाय। अज्ञानी मानंकु ज्ञान दियंतु जगतरे प्राणी मंगल वृद्धि करंतु। कृपा करंतु कृपामय दया करंतु दयामय। प्रभु तृषित पानी की प्रभु तृषित प्राणी मानंकु प्रभु जल मिलु। क्षुधित प्राणी मानंकु प्रभु खाद्य मिलु। कृपा करंतु कृपामय। हरिबोल। देवहूति उवाच तू नाथ लीला अवसाने कालकु निवेशी नयने। शयन सलील भितरे सर्पंक विराट शरीरे। भूत इंद्रिय मनमय जहिरे गुणंक प्रभाह। अशेष कारण करण तो कलेवर नारायण। जठर पद्मरु जाहार जात होइले बेदवर। तरूप देखिबा निमन्ते से अज विचारिला चित्ते। अनेक व्यापार से कला केबे देखी न पारिला। केवल ध्याने से देखिला ये विश्व सृष्टि तहु कला। तू प्रभु बहु रूप धरी निज सकति रे माया करी। कलुए विश्व सरजन स्वभावे तुझे कर्म भिन्न। सत्य संकल्प तुम्भे हरि जीवंक भोग अनुसारी। सृष्ट्यादि करिछ विधान
ଏ ତୁମ୍ଭ ମାୟାର ଅଭିୟାନ ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ଏ ତୁମ୍ଭର ତ ମାୟା କେ କରୁ ଗୋଚର ପ୍ରଳୟ କାଳେ ତୁମ୍ଭେ ହରି ଏ ବିଶ୍ୱ ଉଦରେ ସଂହରି ଶୟନ ବଟ ପତ୍ରେ ତୋର ବାଳ ମୁକୁନ୍ଦ ରୂପଧର ଚରଣ ଅଙ୍ଗୁଳି ବଦନେ ଭରି ଶୟନ ଶିଶୁ ଯେହ୍ନେ ଏ ବିଶ୍ୱ ଯାହାର ଉଦରେ ମୁଁ ତାକୁ କେମନ୍ତେ ଜଠରେ ଧଇଲି ବୁଝି ନ ପାରଇ କେବଳ ତୋ ମାୟା ଗୋସାଇଁ ତୁ ଦୁଷ୍ଟ ନିବାରିବା ପାଇଁ ସାଧୁର କ୍ଷଣେ ତୋର ଦେଇ ଏଣୁ ତୁମ୍ଭର କଳେବର ଅନ୍ୟଥା କି କାର୍ଯ୍ୟ ତୋର ତୁମ୍ଭେ କାଳାଦି ରୂପ ଧରି ଧର୍ମ ସ୍ଥାପିଲ ଦୁଷ୍ଟ ମାରି ଏ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ଦେବା ପାଇଁ ଏ ରୂପ ଧଇଲ ଗୋସାଇଁ ଏଣୁ କୃତାର୍ଥ ମତେ କଲ ପୁତ୍ର ସ୍ୱରୂପେ ପ୍ରକାଶିଲ ଜାନାମ କରିଣ ଶ୍ରବଣ ଅଥବା କରି ସଂକୀର୍ତ୍ତନ ଜାପାଦେ କରି ନମସ୍କାର ସ୍ମରଣ କରି ନାମ ଯାର ଚଣ୍ଡାଳ ଶ୍ରମ ଯଜ୍ଞ ହୁଏ ଜାତି ବିଚାର ଭ୍ରାନ୍ତି ନଏ ଯେ ପ୍ରାଣୀ ନୟନେ ଦେଖିଲା ସେ କିବା କୃତାର୍ଥ ନହିଲା ଏଣୁ ମୁଁ ସୁଗତି ଲଭିଲି ନୟନେ ତୋ ରୂପ ଦେଖିଲି ମୋ ଭାଗ୍ୟ କେ କରୁ ପ୍ରମାଣ ମୋତେ ଗୋଚର କାହିଁ ପୁଣ ଚଣ୍ଡାଳ ଏଣୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଲା ଜିହ୍ୱାରେ ତୋ ନାମ ଧଇଲା ଯେଣୁ ତୋ ନାମ ଉଚ୍ଚାରିଲା ସକଳ ତପ ସେହୁ କଲା ହେମାଦି କଲା ବେଦ ମନ୍ତ୍ରେ ସ୍ନାନ ସେ କଲା ନାନା ତୀର୍ଥେ ଅପରେ ନାହିଁ ସଦାଚାର ତୋ ନାମ ଜିହ୍ୱାରେ ଯାହାର ସମଗ୍ର ବେଦ ସେ ପଢ଼ିଲା ଯେ ତୁମ୍ଭ ନାମ ଉଚ୍ଚାରିଲା ତୁମ୍ଭେ ଯେ ପୁରୁଷ ପୁରାଣ ସକଳ ଜଗତ ନିଦାନ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ନିଶ୍ଚଳ ମନରେ ଯୋଗୀ ଭାବନ୍ତି ନିରନ୍ତରେ ଗୁଣମାନଙ୍କୁ ନିଜ ତେଜେ ବିନାଶ କରିଛ ସହଜେ ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମ ପୁରୁଷ ଯୋଗୀଙ୍କ ମନେ ତୁ ପ୍ରକାଶ ତୁମ୍ଭେ କପିଳ ବେଦ ଗର୍ଭ ତୁ ବିଷ୍ଣୁ ବ୍ୟାପୀ ଅଛୁ ସର୍ବ
ବନ୍ଦଇ ତୁମର ଚରଣ ତବିନୁ ନ ଜାଣଇଆନ। ହରିବୋଲ ମୈତ୍ରବାଚ ବୋଲନ୍ତି ମୈତ୍ରୟ ଗୋସାଇଁ ଶୁଣ ବିଦୁର ମନ ଦେଇ ଏମନ୍ତେ ଦିବ୍ୟ ସ୍ତୁତି କରି ଆନନ୍ଦ ମନେ ମୋଦ ଭରି ଶୁଣ ହେ ବିଦୁର ତଦନ୍ତେ ଜନନୀ ସ୍ତବନ କରନ୍ତେ। ଯେ କପିଳ ଭଗବାନ ସାକ୍ଷାତେ ପରମ ସମାନ ଗଭୀର ବଚନେ ସଧୀରେ କହିଲେ ଜନନୀ ଛାମୁରେ। ହରିବୋଲ କପିଳବାଚ ଭୋମାତ ଜ୍ଞାନ ମୋ ବଚନ ମୋହର ବାକ୍ୟ ଦିଅ ମନ ଯେ ମାର୍ଗ ଭଜନ ପ୍ରକାର କହିଲୁ ଅଗ୍ରତେ ତୁମ୍ଭର ଯେବେ ମାର୍ଗେ ତୁମ୍ଭେ ଯିବ ଏକାନ୍ତେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଲଭିବ ଅଚିରେ ଲଭିବ ମୁକତି ଅଚିତେ ଲଭିବ ମୁକତି ପାଇଣ ନିଶ୍ଚଳ ଭକତି ଏ ମାର୍ଗେ ଶ୍ରଦ୍ଧା ତୁମ୍ଭେ କର ଲୋଭିତ ଗୋବିନ୍ଦ ପୟର ଏମନ୍ତେ ବ୍ରହ୍ମବାଦୀ ମାନେ ମୋତେ ଭଜନ୍ତି ସାବଧାନେ ଯହିଁରେ ମୃତ୍ୟୁ ଭୟ ନାହିଁ ଶୁଣ ସଜନୀ ମନ ଦେଇ ତୁମ୍ଭେ ପାଇବ ସେହି ମତେ ଏଣୁ କହିଲି ତୁମ୍ଭ ହିତେ ଏମନ୍ତ ଯେଉ ନ ଜାଣନ୍ତି ସେ ପ୍ରାଣୀ ମୋତେ ନ ଭଜନ୍ତି। ହରିବୋଲ ମୈତ୍ରବାଚ ଏମନ୍ତ ଭାବେ ଆତ୍ମାଗତି ଦେଖାଇ ଦେଲେ ଉମାପତି ମାତାଙ୍କ ଅନୁମତି ନେଲେ ତପସାଧନେ ବନେ ଗଲେ ବ୍ରହ୍ମବାଦିନୀ ଦେବହୂତି ଯୋଗ ମାର୍ଗରେ ଦେଲେ ମତି ଆଶ୍ରମ ସରସ୍ୱତୀ ତୀରେ ଯୋଗ ସାଧିଲେ ସେ ନିଶ୍ଚଳେ ରହିଲେ ପୁତ୍ର ବାକ୍ୟ ଘେନି ସେ ସ୍ଥାନେ କଧର୍ମ ଘରଣୀ ସେ କାଳତ୍ରୟେ ସ୍ନାନ କରି ବିହିତ ସକଳ ଆଚରି କୁଟିଳ ସକଳ ସେ ହେଲା କପିଳ ଜଟିଳ କୃଷିତ ଲାବଣ୍ୟ ଶରୀର ପିନ୍ଧନ୍ତି ବକଳ ଅମ୍ବର ଏମନ୍ତେ ତପସ୍ୱିନୀ ବେଶେ ସେ ଦେବହୂତି ରହେ ତ ସେ ରେଚକ କୁମ୍ଭକ ପୁରକେ ଉଗ୍ର ତପସ୍ୟା ଅତିରେକେ ଗୃହ ସମ୍ପଦ ଦୂର କରି ତପସ୍ୱୀ ବେଶେ ବନଚାରି ଅଧର୍ମ ଅଚଳ ବିଭୂତି ଚିତ୍ତୁତା ଗିଲା ଦେବହୂତି। ହରିବୋଲ
ता छाडी चित्त वैरागे भजन मार्गे अनुरागे पूर्वे कधर्म प्रजापति सम्पादिथिले जे सम्पदि गृहस्थ धर्म करिथिले उपमा नाही भूमण्डले सुद्रिव्य विमान विहरी उपमा नाही तिनी पुरी जही कल्पित वस्तु जेते अशेष रत्ने सुनिर्मित मंदिर स्पष्टीकर कांथ भूमि रचित मरकत रत्ने जलन्ते दीप प्राय शोभने जोगी मन मोहे लालना कुल शिरोमणि से दिव्यपुर निवासिनी भुवन बेढ़ी उपवन तही कुसुम द्रुम मान सकल ऋतु पुष्प फल मणि निर्मित स्तंभ कूल देवंक दिव्य भोग जही सर्वदा काल सुखमयी विचित्र चित्र हेममये चित्र पताका ध्वज सोहे सुगंध पुष्प माळे माळे जे रथे लंबे सुगहळे गभीर भृंग नाद सोहे पाट बसन मनमये ऊपर नील रत्नमणि विराजे रवि तेज जिणी से रथे सुवर्ण पलंक विचित्र रज पुंडरीक ता सज्जा दग्ध फेन निभ देखी देवंक होए लाभ विश्वकर्मार शिल्पीपण जे रथे होईछि घटन महामर्कत स्थली जही विद्रम वेदी विराजई जे द्वारे विक्रम देहले हीरा कबाट जही केळे वाम दक्षिणे पूर्ण कुंभ विराजे इंद्र नील स्तंभ जलंती पद्म राग दीपे विचित्र शिखे चंद्र तपे मौक्तिक हेम माला लंबे पाटो दोलिका रत्न स्तंभे हरिबोल मौक्तिक हेम माला लंबे पाटो दोलिका रत्न स्तंभे श्वेतहंसक पारावत नाद करन्ति उन्नमत विमान शिखे जलारंजे धूम निर्गत धूप गंधे विहार स्थान सुमंडल सुवर्ण निर्मित प्रांगण नाना विश्राम स्थान सोहे देखी जोगिंक मन मोहे विमाने जबे विहरन्ति से सुख से माने बाँचन्ति नाना विचित्र कर्ममये दिव्यपुर रे शोभा पाए सोहे सुवर्ण पीडमान सरस सुख उपादान भुवन बेढीण उद्यान जही अमर द्रुममान फल पुष्परे परिपूर्ण तही लंबित लोतामान विहंग मैथुने क्रीडन्ति
मत्त मधुपे गुञ्जरन्ति विबुधनुचरमाने विहरुथन्ति उपवने से देवहूति जस कीर्ति सुस्वर गीत से गावन्ति दिव्य विचित्र व्यापीमान कमल गंधे सुवासन कधर्म तहीं विहरन्ति संगे सुंदरी देवहूति एमंत रम्य सुख स्थान वांछन्ते इंद्र पत्नी मान से पुर तेजी देवहूति जोग साधने कले मती प्रतेजी स्वामी पुत्र गले तेणु विरहे निमजिले स्वकरे विसर्ण बदन तथापि जगे दृढ़ मन पति विच्छेद दुखाकुले पुत्र सुसंगे सुखे थिले से पुत्र तेजी गले बन एणु विच्छेद दुख मन वत्सा वियोगे जन्हे गाई जेमन्ते व्याकुले रोदई से रूपे आकुल होइले हा पुत्र बोली मोह गले जन्मिला हृदय तत्व ज्ञान तथापि शोक विद्यमान पुत्रर गुण अनुक्षणे स्मरण करन्ति रोदने दुखे तृषित तृषानन दे देहूति प्रतिदिन दुखे तृषित तोषानन देवहूति से प्रतिदिन ध्यान निरोपी कपिलंकु संतति डकाई तांकु स्नेह छाड़िला धनागारे चित्त रहिला पुत्र ठारे मन को क्रमे स्थिर कले निश्चले सुदृढ़े बसिले जे ज्ञान पुत्र कहिथिले से रूपे नित्य ध्यान कले विशुद्ध होई अछि मन तेणु निश्चल रूपे ध्यान भक्ति जोगरे दृढ़ कले भक्ति जोगरे दृढ़ हेले शास्त्र विधिरे आराधिले वैराग्य भावे तत्व ज्ञान तेणु भावन्ति भगवान आत्मा को मानसे देखिले ताबिनु आनन भाविले जे आत्मा होए विश्वमुख विनाशी माया गुण दुख ए जीव आश्रय जे ब्रह्म तहीं रखिले मति ध्यान तांक गला जीव भाव होइला आत्मतत्व लाभ संसार क्लेश निवर्तिला ता गुण भ्रम दूरे गला अपना देह पासरिले से ब्रह्म स्वरूपे रहिले जैसने स्वप्न देखुथाई निद्रा प्रबोधे न दिशाई से रूपे देह पासरिले केवल ब्रह्मंकु लभिले से देवहूति दर्प क्लेशे शरीर मलिन प्रकाशे
ଅମର ଯୁବତୀ ସକଳେ ଯେ ଅଙ୍ଗ ଶର୍ମାର୍ଜୁନ ଥିଲେ ସେ ଦେହ ମଳିନ ଦିଶିଲା ତହିଁ ତା ଦର ନହିଲା ଯେଣୁ ତା ମନୁ ତାପ ଗଲା ଏଣୁ ସେ ଅକୃଶ ହୋଇଲା ସୁଧୁମ ପାବକର ପ୍ରାୟେ ତେବେ ଅଙ୍ଗ ଶୋଭା ପାଏ ମନ ନିବେଶୀ କୃଷ୍ଣ ଭାବେ ବସି ରହିଲେ ଶାନ୍ତି ଲାଭେ ଦେହ ହୋଇଲା ଯୋଗେ ଲୟ ଆବର କାହିଁ ଲଜ୍ଜା ଭୟ ସୁକେଶ ବନ୍ଧନ ଫିଟିଲା ଅଙ୍ଗେ ବସନ ନ ରହିଲା ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମ ଭୋଗ ଯାଏ ଏ ଦେହ ବନ୍ଧ ମାତ୍ର ଥାଏ ଏଣୁ ସେ ଦେହ ମାତ୍ର ଅଛି ତା ପାଇଁ ନ ସ୍ମରଇ କିଛି ଶୁଣ ହେ ବିଦୁର ତଦନ୍ତେ ସେ ଦେବୀ ଯୋଗରେ ରହନ୍ତେ ଲଭିଲେ ସେ ବ୍ରହ୍ମ ନିର୍ବାଣ ଯେ ସନେ ଜଳେ ଜଳଲୀନ ଶୁଣ ବିଦୁର ଯେଉଁ ସ୍ଥଳେ ସେ ଦେବୀ ସୁଶୁଦ୍ଧି ଲିଭିଲେ ଶୁଣ ବିଦୁର ଯେଉଁ ସ୍ଥଳେ ସେ ଦେବୀ ସୁସିଦ୍ଧି ଲିଭିଲେ ସେ ସ୍ଥଳ ପୁଣ୍ୟ କ୍ଷେତ୍ର ହେଲା ଭୁବନେ ବିଦିତ ହୋଇଲା ତା ନାମ ସିଦ୍ଧ ପଦ କହି ସିଦ୍ଧେ ସୁସିଦ୍ଧ ଜଇଁ ହୋଇ ସେ ଦେବହୂତି କଳେବର ଯୋଗେ ସୁସିଦ୍ଧ ପୁଣ୍ୟତର କୃଷ୍ଣ ଭାବନା ଧ୍ୟାନ ନିତେ ଆନନ୍ଦ ଭକ୍ତି ଯୋଗ ଜୁତେ ସେ ଧ୍ୟାନ ଶରୀର ମିଳାଇ ନଦୀ ସ୍ୱରୂପେ ଗଲେ ବହି ନଦୀଙ୍କ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେ ହୋଇଲା ସୁପୁଣ୍ୟ ତୀର୍ଥ ବୋଲାଇଲା ଯାହାଙ୍କୁ ସେ ବି ସିଦ୍ଧ ମାନେ ସିଦ୍ଧି ଲଭନ୍ତି ସେହୁ ସ୍ଥାନେ ନାମ ତା ସିଦ୍ଧି କା ହୋଇଲା ସ୍ପର ସେ ପାପ ବିନାଶିଲା ସେ ଯେ କପିଳ ମହାଯୋଗୀ ବିଷୟ ହୋଇ ବୈରାଗୀ ମାତାଙ୍କ ସ୍ନେହ ତ୍ୟାଗୀ ଗଲେ ଐଶାନ୍ୟ ଦିଗେ ପ୍ରବେଶିଲେ ସମୁଦ୍ର ତୀରେ ଘୋର ବନେ ବସେ ନିର୍ମଳ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ସମୁଦ୍ର ତାଙ୍କୁ ଦେଖିଲେ ଆନନ୍ଦ ମନେ ପୂଜା କଲେ ସେ ତାଙ୍କୁ ଦେଲେ ଦିବ୍ୟ ସ୍ଥାନ ତହିଁ ରହିଲେ ଭଗବାନ ଜହିଁ ସକଳ ସୁରଗଣ ସେବନ୍ତି ଯେଝା ନିଜ ଗଣ ସିଦ୍ଧ ଚାରଣ ମୁନି ଜନେ ଗନ୍ଧର୍ବ ଅପ୍ସରା ଗଣେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି କପିଳଙ୍କୁ ସଭଏ ନିତ୍ୟ ସେବିତାଙ୍କୁ ଯୋଗେ ରହିଲେ ମହାମୁନି ସାଂଖ୍ୟ ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାନ ଘେନି ତ୍ରିଲୋକ ଜନ ଶାନ୍ତି ପାଇଁ ଯୋଗେ ରହିଲେ ଯୋଗ ସାଇଁ ରହିଲେ ବ୍ରହ୍ମ କଳ୍ପ ଯାଏ ଲୋକ ଶିକ୍ଷାରେ ଦେବରାଏ ବିଦୁର ପଚାରିଲୁ ଯାହା ସମ୍ପାଦି କହିଲି ମୁଁ ତାହା କପିଳ ଦେବହୂତିଙ୍କର ପବିତ୍ର ସୁଜ୍ଞାନ ବିଚାର ଏହା ଯେ ଶ୍ରବଣ କରନ୍ତି କିୟ ବା ବଦନେ ଗୁଣନ୍ତି
आनंदे सभा मध्ये कहे अशेष जन्म पाप दहे से सर्वे गोविंद चरणे भक्ति लभन्ति अनुक्षणे अन्ते लभन्ति हरिस्थान के करि पारे ताहान तृतीय स्कंदे भागवत कपिल ज्ञान उपगत 33 अध्याय समापत मैत्रेय विदुर चरित श्रीकृष्ण मुखरु संभूत भावे होइला भागवत ए भावे रस साधु जन तुम्भ चरणे मोर ध्यान कहोई जगन्नाथ दास त्राही करिबे पीतवास हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां तृतीय स्कंदे कपिलोपाख्याने 33 अध्याय।